ए बेटी, तेरे ब्याह को कितने साल हुए? साल पूछ रही अम्मा, 3 महीने हुए। ए, 3 महीने? और 3 महीने में तू उसके घर झांक, उसके घर झांक, तू सबके घरों में ताक झांक करती फिरो जा, तुझे कोई कहने सुनने वाला ना है। क्यों, तुझे दिक्कत हो रही है? ए, हमें क्या दिक्कत होती, जब उसे ही दिक्कत नहीं जिसका तू आ रही। बेटी, जो कुछ कोई सवाल बूझे करें तो उसका सीधा सीधा जवाब दिए करें, उल्टे सीधे नहीं बोले करते। अरे मैं नहीं बोल रही उल्टी सीधी, थम ही उल्टे सीधे बोल रहे। बताओ जी, 2 दिन इसा आए को हुए, हम इसके साथ उल्टे सीधे बोल रहे कहीं हो? ए तू चुप बैठी रहो, हमें के लेना। ए नू तो बता, के लेण आई थी तू? मैं के लेण आती, मैं तो दूध पूछण आई थी, थारे मिला के नहीं मिला? हमारा दूध तो मिल जाएगा, पर हम तुझे देवे नहीं। ये तो कमीनत माँ ना हमारी, तू यहाँ बैठी संजीव की बहू है, ना तो तेरे जैसी को तो हम घर में भी ना बड़न देवे। क्यों, ऐसा क्या कर दिया मैंने? उन्हीं से ना पूछ के आई मैं। ए तम क्यों आपस में लड़न लगी? चुप हो जाओ। हम तो नू आ गए थे, मोहल्ला ठीक है। ए, मोहल्ला तो ठीक है हमारा, पर मुझे तू ठीक नहीं लगी। क्यों, क्या कमी मेरे में? फेरे फिरवा के आई, नुई ना आई। ए, फेरे फिरवा के तो हम भी आए, भाग के ना आए हम भी। बेटी, बोलने का सलूक होना चाहिए। बहू है तू यहाँ की, बेटी ना। माँ जी, किसे समझा रही हो तुम? समझाया उसे जा जिसकी समझ में आ जा। जुबान संभाल के बात कर। जबान संभाल के बोल। तू जुबान संभाल के बोल। तू जुबान संभाल के बोल। ज्यादा ना बोल ले। तू अपनी तू ज्यादा ना बोल, हाथ लगा के दिखाइए। तू पिटेगा क्या से? तू पिटेगा मुझे? हाँ, तो मुंह तोड़ दूंगी। मुंह तोड़ दिखाइए। मेरी छोटी सी हो। हाँ, मैं चुप कर रही। जबान तो संभाल के बोल। बस, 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 जब से आई हो दोनों, तुमने खून पी के धर दिया हमारा। आपस में लड़े ही जाओ बस। देख लियो माँ जी, जब से आई, जब से बोले ही जा रही, चुप ही ना रह रही माड़े से मुंह की। इतनी चै चै बोल रही है, घंटा से गोभी सी मुंह की, ज्यादा ना बोल ले। कै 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 करी जा रही। ठीक है माँ जी, मैं तो चलूं। बाजे बाजे आदमी को बोलने की तमीज ना रहती। लखाई कुल्लो सा मुंह की, चिमटे सा मुंह की, तो कंगा बना रही सब। जा, जा, चली जा यहाँ से। ए बेटी, बैठ जा, तेरे तो बड़ी है वा, तमीज होनी चाहिए तुझे बोलने की। अच्छा। हाँ, ऐसा ना करे करते। उसे तो बड़ी तमीज थी बात करने की, कचर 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 कर रही थी। अरे के बात संजीव, कहाँ जा रहा है? अरे भाभी बेगो, उसे ढूंढता फिरूं। अरे वो तो शिमला धोरे बैठी, पर मुंह जोरी बहुत करे। अरे भाभी, उसकी मुंह जोरी से तो मैं ही परेशान हूँ। बेटी बड़ी है वा। मेरे ब्याह को 60 साल हो गए, अब तक अपने बड़ों के सामने बोली ना। एक तू है, तेरे में जरा से भी समाई ना। अगर आदमी एक चुप लगा जा तो 100 को हरावे। मेरा तो समझाण का फर्ज था, ना तो वा खाण आती मेरे घर, ना तो। ले भाई, हम बेवकूफ है, सारे गांव में धक्के खाते फिरे। मैं काले के भी देखया, श्यामे के भी देखया, राजवीर के भी देखया, यहाँ बैठी। अरे तुम यहाँ क्या करण आए? के काम था? अपने जीजू आशु को रोण आया, तड़की ते मैं भूखा फिरूं, किसी को बता के भी आ जाया कर। वो तो बेगो मिल गई मुझे, उसने बताया, नू कह शिमला हर के बैठी वा। अरे के बात होगी भाई संजीव, क्यों रुक्के तार रहा किसी घर में आके? कुछ तरीका ठीक ना तेरा। अरे अपने घर की बात अपने घर में सुलझा, ये थोड़े है तू दूसरे घर में आके रुक्के तारेगा। अरे हाँ, हाँ भाई, गलती होगी, मेरी गलती है, मैं रोले दे रहा थारे घरू आके। पर या जो है ना, इसने खून पी रखा, इसका पाई ना टिकता घर में, कदी उसके, कदी उसके, बस नू चक्कर पड़ा रखा है ना चक्कर, मैं इसे लेना है। अरे हमें ना सुना अपने घर की राम कहानी, जो चक्कर चल रहा तेरा चल रहा होगा, म्हारा नहीं चलता किसी का चक्कर। इसे लेर लिकड़ जा और म्हारा ना भेजे भाई से। रुक्के तार रखे जिब तक ऐसी काई खचर, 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 खचर। मगर चली जागी, चली जागी, चली जागी ना। कदी छा बता रही, कदी दूध बता रही, कदी कुछ बता रही, कदी कुछ बता रही। अरे मैं तो चुप नू रहा, मगर चल रहा पड़ोस की बात है, चली जागी। इसे तो बोलने की भी तमीज ना कहनी सी भी। उसकी क्या भी खरखर खरखर कर रही थी बेचारी क्या। ओ भाई रजत, दिखे, चुप हो जा। मेरी किस्मत माड़ी जो मेरा ब्याह इस तै हो गया। भाई, यू पेट जो है ना, इसकी वजह से ब्याह करना पड़ा, और ना मैं भला इसके पीछे पीछे घूमता के। भाई साहब, थारे घरों आगी, इतना क्यों बोल रहे? हाँ, म्हारे घरों आगी, इतना क्यों बोल रहे? हम अपने घरों बुलाणू किसी को टाल ना करते, पर सानीलता हो किसी तै बात करने की, समझ की के? ना तू नू देख रही किस तै बात कर रही, ना उसे देख रही थी बेचारी को, और उल्टा मेरे पे चढ़ गया आके। भाई। हाँ भाई, ले जा रहा। हाँ। जिब या आई थी, तन्ने से जिब क्यों नहीं चलती कर दी थी? हैं? इसकी बात सुन गई बैठ के, ये बोलने का नहीं पता, कुकर बोल रही थी, कुकर नहीं है। ओ बेटा, घरों आके कोई बैठ जा, उसे धक्का ना दिया जाता। अरे वा तो बात तेरी ठीक है, खरबूजा देख के खरबूजा रंग बदले, वा तो शुक्र है सपना ना थी घरू, अगर वा भी इसकी बात सुनती, कल को वा भी मेरी गैल न्यू तगन मगन करती। बेटा, कोई ऐसी बात ना, म्हारी बहू ऐसी ना अक जो दूसरों के सिखाए में आवैगी। अच्छे खानदान की बहू है, बढ़िया। या तो फिर अब अपने नसीब की बात है। हाँ। अन्नी किसे ऐसी बहू मिल रही थी। अब या देख ले कि डालियां सी तख्ते से तोड़ रही थी बेचारी के उसके, या नहीं? खाणा वाणा खा लिया कुछ नहीं? सही है। खाणा वाणा खाया कुछ नहीं? हाँ। सपना कहाँ जा रही? सपना गई बाहर को। हाँ, जिब ए तो है ना, बैठा के बात बोल रही थी आशिक। चल ठीक है। ठीक है।